उधमपुर पूर्वी विधानसभा दे अंदर जनता जनार्दन ने इक फैसला कीता कि आजाद उम्मीदवार दे तौर पर पवन खजूरिया गी चुनाव लड़ाने दा इक फैसला कीता। लेकिन एह् जेह्ड़ा चुनाव ऐ, पूरी जनता जनार्दन आपे लड़े करदी ऐ। इस उधमपुर पूर्वी विधानसभा दे अंदर साढ़ियां माता भैनां, साढ़े बजुर्ग, युवा साथी, सारे दा उत्साह, सारे दा जोश और पूरे आशीर्वाद कन्नै, पूरा मन बनाइयै, सारे एकजुटता कन्नै, सारे इक स्वर कन्नै, सारा इक गुलदस्ता, हर मजहब दे लोग, सारे जातियें दे लोग, सारे एकजुटता कन्नै सारे किट्ठे होइयै इस उधमपुर पूर्वी विधानसभा दे अंदर अज्ज इतिहास बनने जाई करदा ऐ। जिसलै भी कोई चुनाव आंदा ऐ, 35 ब'रे में भी बीजेपी दे अंदर कम्म कीता, लेकिन जिसलै भी कोई चुनाव आंदा, साढ़े लोग जातियें च बंडोई जंदे, अपने अपने मजहब च बंडोई जंदे। लेकिन मिगी लगदा ऐ अज्ज जेह्ड़ा उधमपुर पूर्वी विधानसभा दे अंदर साक्षात अज्ज दर्शन जेह्ड़े रब दे होए करदे, मां भगवती दे होए करदे, जनता जनार्दन दे माध्यम कन्नै होए करदे। अज्ज इक गुलदस्ता ऐसा बने दा जेह्दे च साढ़ा भाईचारा, साढ़ा हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, बुद्ध, जैन, जिन्ने भी साढ़े सारे परिवार न, चाहे साढ़े एससी समाज दे, दलित समाज दे लोग होन, साढ़े ओबीसी समाज दे लोग होन, साढ़े स्वर्ण जाति दे लोग होन, साढ़े मुस्लिम भ्रा होन, साढ़े क्रिश्चियन भ्रा होन, सारे लोग, साढ़े सिख बरादरी दे लोग, सारे लोग पूरा इक गुलदस्ता बनाइयै इस चुनाव दे विच जेह्ड़े किट्ठे चले करदे, मानो इक अपने आप दे विच इक इतिहास ऐ और साक्षात भगवान दे दर्शन, साक्षात मां भगवती दे दर्शन, साक्षात रब दे दर्शन। अज्ज सारे लोकें इक फैसला कीता कि असें एह् केवल इक आदमी पवन खजूरिया चुनाव नेईं लड़े करदा, पूरी उधमपुर पूर्वी विधानसभा दे अंदर हर ओह् माता, भैन, बजुर्ग, साथी चुनाव लड़े करदे जेह्ड़े अन्याय दे खिलाफ लड़ाई लड़ना चांह्दे न, जेह्ड़े समाज दे विच कुछ कमियां न उ'नेंगी दूर करना चांह्दे न। अज्ज सारे लोकें मन बनाइयै, साढ़े युवा साथियें अपने बजुर्गें दा आशीर्वाद लेइयै, माताएं कन्नै सारे दा आशीर्वाद लेइयै, भैनें कन्नै गल्लबात करियै, सारे इक अपना मैनिफेस्टो जेह्ड़ा ऐ इस उधमपुर पूर्वी विधानसभा दा बनाइयै अज्ज दित्ता ऐ कि तुसें इसी लांच करना ऐ। अज्ज इसी लांच करना ऐ कि साढ़े उधमपुर पूर्वी विधानसभा दी जनता जनार्दन केह् चांह्दी ऐ। सारे दी तरफ दा संकल्प पत्र ऐ, एह् केवल मेरा बनाए दा संकल्प पत्र नेईं। उधमपुर पूर्वी विधानसभा इक ऐसा इतिहास रचे करदी।